कोई नाराज नहीं होगा। धमकी भरे मैसेज मेरे पास बड़ी आते हैं। परसों वाले कार्यक्रम में भी आए थे, एक लोग मुझे मारने की धमकी दे रहे थे। इसलिए हाथ जोड़ के निवेदन करूंगी, सब मेरा सहयोग करिएगा, सपोर्ट करिएगा। काजी है ना? मुझे आज भी याद है कि जब पवन भैया और मैंने वो गाना गाया था तो पब्लिक के दिल में एक अलग सी उमंग थी ना कि छपरा में छुईनी त कुछ न भई, आ बाकी बलिया से मान हमर खुश न भइल, त सगरी से बेसहारा भइले, त सगरी से बेसहारा भइले। त यही खातिर ऐसे मजा नहीं आएगा, जरा हाला करके तो हाथ उठा के छू के त यही खातिर आया रे जाने पे दोबारा आया रे, त यही खातिर आया रे जाने पे दोबारा आया रे। छपरा में छुईनी तो कुछ न भइल, बाकी बलिया से मान हम कुछ न भइल। छपरा में छुईनी तो कुछ न भइल, बाकी बलिया से मान हम कुछ न भइल। सगरी से बेसहारा भइले, कि सगरी से बेसहारा भइले। त यही खातिर ए जानते त यही खातिर आया रे जाने दोबारा आया रे, जाने दोबारा किस्सा सारा मौहाऊ करबे न कैलस, आ गई पटना में। किस्सा सारा मौहाऊ हर करबे न कैलस, आ गई पटना में। कि तोर मन नहीं भर पाइया, हम जानतानी सब बड़े कतना में। तोर मन नहीं भर पाई अतना में, हम जानतानी सब बड़े कतना में। कि खाली घूम के गुजारा कइले, कि खाली घूम के गुजारा कइले। त यही खातिर आया रे यही खातिर आया रे जानते भैया। मान करे छोड़ दी कोई पढ़ाई, होला ये स्कूलिया बहुत मान करे छोड़ दी कोई पढ़ाई, होला ये स्कूलिया बहुत तहरा अखिया के, कि तहरा अखिया के कजरा या जान तहरा अखिया के कजरा या जान झगड़ा करा देलबा। यही खातिर आया कि दिले बाटे बड़ी परेशानी जवानी पवन करना सबो। कि दिले बाटे बड़ी परेशानी जवानी पवन करना सबो। सब बर्बाद कैले जवाना के रोवे लोग, हम जानतानी बाटे तोरा नियत में खोज। कि तेरे लोग केते बड़े खइले,